अंजलि। हाँ? हमें तो ऐसो लगा जैसे तुम्हारा बब्बा आ गओ हो सामने लेके, भाग लो जल्दी। कहे भौजी, तुमने पहले काहे नहीं बताओ? ऐसो नहीं कि उनने देख लओ होवे। देख लओ होगे सो देख लेन दो। हमें तो और उते जाके बातें ना सुननी आए। काय की बातें? क्यों तो झूला झूल रही थी। तो का हो गई, मायके में तो सबको झूला झूला। तुम जो ही देखती तो हम तो सासरे में होके झूल रहे। और जो तो तुमने सही कही। राम तो देख लओ, जैसे देख लओ हुई है। तो बुला लो भाई, क्या है ना, कह दो कि भैया आ गए हमारा बब्बा। हाँ, उन्हें बुला ले अंदर। बैठो तुम, हम बुला लें। हाँ, बुला ले, हम तो तकेंगे बैठ के, तुम्हारी सामने तो खुले। हम तो यही देख रहे हैं बैठ के, कंजूस डोकरा कितनी ले आओ सावनी। ये भाई का मोर हो जाना, काकू का भेजे, एक तो कुल जगह तो हो रहा। सो तो वहाँ। का भैया? हाँ बिन्नू। ओ मेरे रिश्तेदार आए तो मोरे ते बैठे हैं, जाओ पानी आनी पूछियो। हाँ, जाइत हैं। चलो, चलो संतोष। को आ बिन्नू? पता नहीं है, शायद देख लो, तुम जाओ तो पता ना है। हाँ, जाइत हैं। तुम्हारे रिश्तेदार ना खोई नहीं है। कहे, जैसा ही तुम हो, जैसे ही तुम्हारे रिश्तेदार मिल गए। भैया, का हो गओ कहे? अब कम से कम आधा घंटा तो होना ही चाहिए, ठाणे ठाणे। 10 मिनट भाई। अब रिश्तेदार। राम राम भैया, राम राम। राम राम। कही थी हमने। अरे, तुम्हारी बात अलग है। अरे, का करने फट्टी के? अरे, कैसे नहीं जाना फट्टी? मान सम्मान, हाँ, ये सब जगह नहीं मिलत। मेरे यार मन लो मिलत। बिरजे के घने। हाँ, हाँ। बिराजो, बिराजो। बैठो कक्का। हाँ। अच्छे टीका टीक तो पाई नहीं रहा सब तुमने। अब काहे के गाँव लो बस नहीं है। अब धीरे धीरे आन लगे मोटा है गाँव में। रोड को काम लग हुआ है। ए, हम तो थक गए भैया। हाँ, हाँ। या कहिए सो। हाँ। कोई पन्नी दे के तो दहा वहाँ कहीं नहीं पहुँचा दे, बीस दे समझा दो। तुम क्या बे लोग दिखे, खा तो जलेबी। अब जूठी ना खाए, बात खा लेंगे। उसने कहा, ठीक है, मीठी है, ने नाकी तो कटवा दी, पूरी के ना कटवा दी होए। ये तो चुप खालता, तुम धैरा आओ। धैरा हते उन्हें छोड़ा आला उनने। समझाने में ना कटवा दो, कटवा दे। अरे खटाई तो नहीं आ गई, ज्यादा की हमने। अरे तुम तो खटाई आ गई। पानी पी लो चुपचाप। हाँ। तुम तो कहती हो मुंह बंद कहे जो। ये के माँ में आओ ना, हाथ तुमन के संग। ऐसे होते, ऐसे होते, बाजार में ना टक्कर लगो तो खा ली थी। का सोचे कि गाँव के आदमी के बताओ, ऐसे यहाँ बब्बा उनकी। बूढ़े आदमी हैं। शांत रहो, रिश्तेदार सुनो तो। बहू को हुआ तुम ना कटिया का हुआ हो। बारह बुढ़ापो एक ही होत, खा लेन दो एक आध। अरे तो फिर है खा ले आए। यार, हमने कही थी तुमने पढ़ा था तो सुगा सो, लेकिन तुम ना मानो, हमें देखो, एकदम अपने शांत हैं। इनकी ये जीभ टंग टंग होत खाए भाई अब। और डॉक्टर ने रोक दिया है कि तुम्हें मीठी चीज नहीं खाने सो गए है। देख तो लेन दो तना जी कैसे आए आज सावनी वाले। ये सबरे बूढ़े बूढ़े है यार। एक तो देखिए चुट्टा सा बैठो बिल्कुल से जुठा सो। एक तो जूठियां करा जा जलेबी नोला। बागा कौन को भेड़ा नहीं है आओ। अंजलि। हाँ। ये तो आवे नहीं होता ना। काहे रूम लगी थी का? हाँ, रूम लगी थी, सोने के उठा लें। दे दो। काई? जी, ये है तुम्हारे सामने वाली। हाँ, हाँ, जी, यहाँ है। जी। हाँ। ऐसी। काई उनका कमी है? देखो तो, जलेबी ले आए तो जूठी मूठी कर ले आए तो क्या बैठ के खात तो चाट चाट के। अबे बूढ़े आदमी, हम बता, हम बब्बा दोस्तों का रहा है, लेकिन अभी खाते सो का करे, मैं खात लन दो। देखो तो लो, बूढ़ो आप पड़ा सो तो शरीर है। संतोष भैया, आओ तो ना किते। जो आ कही मैंने कि स्वागत तो हो गया, सबने पानी पी लिया, सबका सब हो गए। तुम जाओ सो गाँव में कह दो कि जी जी हाँ आवने हो, दिखावने हो, जो हम तलक माए हुए हैं, बाहर हैं, हाँ। अज्जे बैठे, तीन चार पाँच दस हैं। तो मैं नान हुआ है? तो पेट खाली हो जाए इनको, जो तुम गाँव में कावा दो बोला। चलो तो चलिए अपन हुआ जी। और तुम घुमा ले आओ तुम्हें। घुमा ले आओ। तुमसे कही थी कि खाए ना क्या तेल को। का करिए? का करिए? ढर ढर पादरा भी बैठ के नाक कटवा है। चलो बारी यार, बस सामने आई तो तहाँ देख लो सब जने। हाँ, चलो। हाँ, तो आ जाओ। हाँ। हाँ। जोर कई बाई? हाँ। बतना सावनी आई सो चलो देख लो सब जनी जोर के। हाँ, आई है बेटा, देख ले। अब देख लो कैसे हमें इतना ज्ञान ही नहीं है, तुम ही चलो सियानी। सब सुधरू जा, सब बनाए दे, हम हाँ, देख लिया, चलो। जल्दी आइयो तो ना। हाँ, सब जनी आइयो। हाँ। चलो, देखो तो ना। जा लो, देख लो, ये तो बड़ी बड़ी बड़वारी मारत थी। लो, ये आ गई, देख लो। तो देख लो, हमारे जैसी कोकी ना हुई है। हाँ, बस तो मैं दिखा रही। सब कछु अच्छा तो है। रात तो दो पर टूट जाए नहीं तो। वो वही दिन लगा। देखो तो। बड़ी सावनी वाली माई जैसे नहीं की आई हो अनोखी। एक बब्बा आगा सास के लाने। हाँ। अब पैसों का हो लेगो दे। देखता है। इसे ना मोह लगत नहीं है, खेलने देखो तो क्या मिली उन्हें। सो कछु हो ना। कछु हो जाए सो। तुम्हें तो ना हो जाएगा तो छुए से। हाँ, हमें ना हो, लेकिन हमारा सामान ना छुओ। हमें तो देखने में। अरे, मैं साड़ी कहाँ लाने आई घर से? हाँ, तो धर लो तो अपनी साड़ी, धर लो। जब ये से कर रही, हाँ? जैसे ये ही नहीं आई हो, अनोखी। हाँ, अनोखी आई। हाँ, कौन गई है? देख लो, हमारी जैसी साड़ी कोकी ना आई हुई है। हाँ, रांडो से धर लगी तुम्हारी। हमें तो धर नहीं है, इतनी प्यारी साड़ी, इतना अच्छा सामान। देखो जी, जलेबी बेच गया राम नहीं जो इनको डोकरा लोके लोके। तो खा तो सो मैं डोकरा की थी, सो खा है ना? तो मैं ना खाया थी, ते कहाँ लिया तो पवार के? हमारे लाने ले आओ तो। जूठी ले आओ, जूठी। सो तुम्हें तो खाने नहीं है, हमें खाने। हाँ, तो ये और ले सब कहीं ते ढल ले। ले। हमारा तो है, सुधरो ना अंदू। चेक के बब्बा आओ के नहीं आओ? आओ, आई तो आओ है। आओ तो है नहीं? आओ। देखिए तो तुम्हारी तना। इतने सिलावट ने कहा पहले जी। जी ने कहा। ए, तो गड़बा गो बब्बा। हाँ, करे हो चेक बब्बा। ए, तो नहीं के बब्बा नहीं है ना। हाँ, ऐसा कर लो, ऐसा, ऐसा कर लो। अकेले ठीक है। इतना कहीं इनको बब्बा तना ढील है, हाँ। इतना सुकरो है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। वो तो हम देख लो। हाँ, देख लो। हाँ, देख लो भाई। अब देखो भाई यार, हमारा दद्दा तो घरे नहीं है। हाँ, हाँ। तो अब तुम ये देख लो तना कैसो का करने आए हैं। अब सब जने देख लो, जो कछु जैसो हुआ, सब चांदी तो हुआ। देख लो अब। वही तो कहिया तना बता दो, सो जैसे जो कछु करने आ, सो जो कछु तुम्हें पूजे आ, सो दे दो। तो पातो बांध जो, तना नान पानी बांध जो, और पैसा टका जो कछु तुम्हें पूजे आ, सो दे दो, वो कछु ना कहे। हाँ। पैसा टका कह दा जो, नान पानी बांध जो, सानी वानन के चुपा टोकनिया कह दा जो। हाँ, तो वही तो देखो, मैंने पूछी आ गया, हमने बना कर लिया है। हाँ, से इतना ही लगा, तो से इतना ही चलो जाओ ना। ठीक है। हाँ, तो ठीक है भाई, हाँ। सब कछु अच्छो हुआ बेटा, जो कछु पूजा से अपना बांध छू दा जो, हम वहाँ से जात है अब। हाँ, ठीक है, उम्दा है। ताली बजा के देख लो तुम। हाँ, अबे मिट जाए, धर तो दो तुम और भौजी। मैं इतने तो सोने को बनाया अपना सामान। सोने को नहीं, अबे मिट जाए तो फिर? सुनियो तो ना, इतनी आइयो। बताओ, का कही? जो कही? हाँ। कि अब हमें इतना कछु बता दो, अब देखो दद्दा रहे नहीं है, तो हम कैसो का कर दें, कैसी का पैसा लगने, तो कैसो तुम्हें घबरावे की जरूरत नहीं है। हाँ। जैसे जो है, हाँ। जो मेन सामान आ जो उनकी बहू के लाने हैं, ठीक है? हाँ। तो इको पैसा नहीं जुड़त, जो धरो तुम एक को देंगे, ऐसा लगा के। ये तो देखो जब राखी ठीक है? इनके काय के? और जा है धुतिया, तो उनकी बहू हाँ पहनने कहा है, वो मंगलसूत्र ले आए वे। हाँ। तो वो उनकी बहू को हुआ। हाँ। तो मैं पैसा देने कहा ही गरैयन के ये हैं, हाँ। ठीक है? और ये पपीरन के, और ये खेल खिलौना है, तो इको अंदाज कर लो, कितने हो जाए, ज्यादा ज्यादा 1000 रुपया हो जाए। हाँ, तो 1000 को कह दें, ठीक है नहीं? 1000 को ठीक है, कह दो, और तनक से चाहो, आओ, बठौनी नहीं बनत दा, आती मिला के। हाँ, तो वो बांध दो, ठीक है? हाँ, तो बस यही तो पूछने आती। हाँ, हाँ, सही है। और बाकी जो सामान अपनो धर लो बीच में। अब दिखा दो तुमने गाँव में, मोहल्ला में। हाँ, हाँ, ठीक है, तो धर लो। दद्दा, तुमने जान खपवा ली बिल्कुल। का हो? मैंने कही थी कि वो देख दिन है ना संजलवा जाओ। काय, का हो? अपन जो अंदाज कहे थे कि 20,000 की राखी ले आए थे। हाँ, 20,000 की ले आए थे। कम से कम ऊ पार्टी का हो तो। हो तो। उन्हें उल्टी पंचायत कह दी होते। काय, का हो गो? ऊ कत्तो के धुतिया उनकी बहू घां पहनने। हाँ। मंगलसूत्र उनकी बहू घां पहनने। हाँ। जोन मांगी मांगी चीजें हैं। हाँ। सो ऊ काट के बे उनकी बहू की यहाँ। हाँ। अबे फूंक बे का कहा अबे। वे पपीरा खेल खिलौना भए के उन्ने 1100 रुपया हाँक दए। हाँ। उन्ने 1100 को टीका करने। हाँ। अब बताओ कैसे होइए? वो गलत नहीं हो रहा जो। लेकिन वे खुद अंदाज कहें, वे तो 20,000 को टीका कहें, कहें। 20,000 से ऊपर ही को होगा टीका। हाँ। लेकिन यहाँ तो अपन फालतू में लवा लिया, इन्हें उल्टी पंचायत है, कह दी वो ते। वो कौन ज्ञान है फालतू में? पगला लवा लिया है। दद्दा, खाना खा लेते। भोजन आया भैया। भोजन के लाने आए। आओ। हाँ। चलो, चलिए। आओ, चलो। करने हैं? अब खा लो, भूख तो लग जाएगी। हाँ, थोड़ी बहुत खा लो, बेचारी। चलो, दो दो रोटी खा भी जाते हैं, चलो, हाँ। ना तब अब फिर बस कर जे। चलो। एक तो गाड़ी है अपने वहाँ। यार, हमारी खड़ा हूँ, कहाँ आई? नहीं, नहीं, तो वहीं खड़ा हूँ। चलो, लो, बाद में दे ले। का अंजलि? हाँ? तुम्हारा बब्बा रामधई बहुत रोटी खात। रामधई छह ठैया खा लई थी, मैं तो परस परस के थक गई थी। अब बूढ़ो आदमी खा लई तो खा लेन दो। अब वो तो सही है, अकेला खात तो बहुत है रामधई, और पाता तो उससे ज्यादा है। भैया, का होत है, हमन की बताया, अभी होत हमन की लाई छूट जेबा। बस कर जे, बोला हो तो आज का, तुम्हारा से मिले हैं रिश्तेदार। अरे लो भैया। बहुत लेट हो रहे। तो टाइम तो लगता ही है। हाँ। दद्दा को पे दद्दा। लो। बाल बच्चे उन्हें काट कर। अब इनको कह दो बसीट को। हाँ, हाँ, तुम इनको कहो भाई, इनको। हम तो ऐसे यहाँ के ठीक है, सो है, हम आओ तो भज्जा। हमें तो देखी खुशी अरे की। हम बात क्या पहले इनको कहो बसीट साहब को। लो, ठीक है, लो। लो, राम दो, राम दो। लो, बहुत, लो, ठीक है। बस रहो, खुश रहो। चलो तो भैया जाएंगे। बस, बस, बस। दद्दा। हाँ। उ टीका तो सबको कहेगा। हाँ। वो दे तो है ही नहीं है पैसा। तुम जब देखो, जब पैसा नहीं, पैसा ना है। अब भीतर से बना के व्यवस्था ले आए मैं पैसा नहीं। छूछो टीका होत का? ये पगला हो आए, अब गम खेल तो ना। अरे यार, तुमने माए बतवा दो। कब तक आ रहे वे? कब तक, कितनी देर में आ रहा भाई? निकलने भी तो जल्दी है। अरे, अब पठौनी अठौनी को इंतजाम ना करें। अब विदाई तो मैं मिली जाता, अब उन्हें जाता नहीं कह दी के बाहर कर जाओ। अब बैठो, गम खाओ। लो, बिनिया लो, है। भागो, लाए का लो। जे उन्हें दो दद्दा, हाँ, दद्दा, हाँ, दे दो। आप कहाँ से बोला, वो देखा है? देख लो, देख लो, के देखें। ठीक है, बेटे, देखें तो। घाय देख ले अभी। हाँ। फिर हमें तो उसी दिखात के 1100 रुपया हुइयां कुल लम्बा। तब जे घाय कहत रहे, जो गिनत रहे, जो तुम रिश्तेदारी में मचाए के देखे का है, तुम उनकी आदत ही बेकार है। हाँ, तो चलो, चलो। चलो, उठो। चलो, उठो। चलो, जय राम जी की सब जय का। ये भी ले, अभी तो पता नहीं, पता क्या छोड़ दे। दद्दा, जब पटौनी ले जाओ। हाँ, ले आओ। तुम उधर मचाते दो नहीं, दो नहीं, बोई तो फायदा ही है। हाँ? जो अगर देख तो लो, पहले बोई तो फायदा ही, सब कछु कह दो। उधर मचाते दे दो नहीं, दो, बोई तो फायदा ही है। देख तो लो का है। उमे पिसली पिस जाओ भाई रे। और कछु नहीं है। पैसा कितने मिले? जे हैं। ओ, 200 रुपया। तुमने नपवा दई? अरे आ जा, उके खाए को बैठ लो तुम जना, उके खाए कोई है नहीं है। अब जो कछु हम पूछो सो दे दो उन्हें, नपवा दई। दद्दा बे कैसे चुके हैं 20,000? हाँ, 20,000 उठवाए दे तुमने। अब जो हम ठेका ले तो वहाँ 20,000, वहाँ तो रोज कहते के पैसा दबा दे, पैसा दबा दे, और पैसा दबा दो, सबके विदाई नहीं मिली का, विदाई को हम ठेका ले दे तुम्हारा। 200 रुपया तो अपनो गाड़ी को लड़ाई लड़ान लगत। किराया भर नहीं करने हैं। तो कहूँ घाटा कहूँ बाड़ा होत, ब्याह में कितनी फायदा भाई, सो कही तुमने के भज्जा जो एक आध कूला तुम धर लो। अरे तो कम से कम भी 20,000 को तो कहते टीका, 20,000 को सामान ले गए अपन। अरे आए का कौन समझदार ना है तो सब बाल बच्चे हैं। अब अरे तुमने गलत कर, तुम आगे हते, तुमने का करो फिर? तो तुमने बीच में खाए का? तुम्हारे सामने भी पैसा दे जाओ, नहीं बीच में खा, तुम्हारे संगे साथ जो कायदा से नहीं बेईमान हमें बनाए दो। ठीक है भैया, चलो, ए, अब जैसो है सो, चलो। अब उनने वहाँ मजल भाई दे तुम्हारी। ब्याह में तुम काहे बिल्कुल शांत रह गए? हाँ? अब उन्हें बेचारे ने पूरे पैसा ब्याह में लगा दे, दो दो तो फूला दे। तुम्हारी ढल लो जी, हमें ही चाहने हैं। नपवा दी सभी बार। अब वो कितने की होती है? हैं? 10-15 किलो की। और कम की? 250-300 की हो गई क्या? हाँ, 250। बस और 200 में। अब 200 रुपया उन्हें नगद दे दे। अब 200 की पठौनी दे दई। हाँ। अब का प्राण लेत का को के? बहुत बांधा उनने, ये बहुत दा, बहुत दा। का हो तो तुम्हारा 400-450 रुपया हो जाए। जो तो किराया तुम सोचत के 450 तुम्हारी जेब में चले जे। अकेलो किरायो नहीं पूछ रहे हो। ना पूजन दो, हम काम छोड़े फिर 100-100 रुपया को उन्हें टीका कहो, तो 100-100 दो हम ना। और 100-100 रुपया और बांट लो, सुबह हम पहुंच जाए नंगे नवाब घरे। तुम्हारी तो लायक की सब वो समधियाने गए थे, वहाँ तो मुझे समधन लो जा, देखो तो क्या पैदा नहीं है डटी। जींस देख लो तो। रंग उतर गओ पता नहीं को। बताओ तो, सेम नहीं। 200 पट्टी को टीका कर दो यार, ये तो। कम से कम हम बूढ़े का तो ख्याल करते। चलो अब जैसी भाई भैया, आपकी रे कहूँ जाओ, कहिए 10, 15, 20 हजार से कराऊंगा। चलो भैया, चलो। चलो। अब जैसी कैसे करो। जैसे अरे, सब हो जाए। गुंजा तो तय का है। आओ। भैया, तब जा।